सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो नया साल में कल छोड़त कैकन गो उपग्रह। राजस्थान में 22 गो मंत्री के करावल गेल शपथ ग्रहण। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2023 के अंतिम बेर करतन मन के बात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि देशवासी 22 जनवरी के घराघरी श्री राम ज्योति जलौथन। उ आगे कहलन कि भारत के कन-कन और जन-जन में हम बसऽ ही। देश भर में कोरोना के 743 गो मरीज भेटैलन। पटना, गया, दरभंगा में भी भेटैलन कोरोना के मरीज। सावधानी बरते के हे जरूरत। पंचायत उपचुनाव में 242 सीट के गणना कर लेवल गेल। 23 जनवरी के उ सभे के करावल जायत शपथ ग्रहण। अपन देश में हर दोसरका दिन एगो बाघ के हो रहल हे मौत। सोमाजी नगर में दस्ताना फैक्ट्री में आग लगे से छौ मजूर जिंदा जर गेलन। इंडोनेशिया में भूकंप के झटका महसूस कैल गेल, जेकर तीव्रता रिक्टर पैमाना पर 6.2 आंकल गेल। पाकिस्तानी पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के 2 सीट से नामांकन रद्द कर देवल गेल। वहां 8 फरवरी के चुनाव होवे वाला है। इजरायली हमला में 200 फिलिस्तीनी मारल गेलन। म्यांमार के 151 गो सैनिक भाग के मिजोरम पहुंचलन। धर्मगुरु दलाई लामा कहलन कि क्रोध, ईर्ष्या के चलते तीसरका विश्व युद्ध के हो रहल है तैयारी। गया मिलिट्री कैंप गोल्फ मैदान भीर सड़क हादसा में 2 गो अपन साढ़ू के हो गेल मौत। रसलपुर रेलवे गुमटी भीर एगो मालगाड़ी 2 भाग में बट गेल, जेकरा से जाम लग गेल। बजीरगंज के भिंडस में खुलल ओपी, एसएसपी कैलन ईओपी के उद्घाटन। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का एक दिवसीय मैच में भी भारतीय महिला टीम के ऑस्ट्रेलियाई महिला टीम हरा दिलक। ऑस्ट्रेलिया में टेनिस कोर्ट पर खेल हो रहा हल, वही बीच एगो जहरीला सांप कोर्ट पर आ गेल। प्रो कबड्डी में you Mumba टाइटंस के 54-32 से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, समूले उत्तर भारत में कोहरा गिर रहा है, साथे साथे कनकनी एकदम से चरम पर है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।